का भैया तो के पता होता बा कि भोजपुरी में सबसे ज्यादा व्यूज कौना गाना पर गइल बा ना। आज हम बात करें 100 मिलियन 200 300 मिलियन के बात ना करें। आज हम बात करें फैली में 500 मिलियन के। अभी मजा आएगा ना भिड़ो। किंकर गाना सबसे ज्यादा 500 मिलियन के पार गइल बा के और उ एगो चैनल पर एगो सिंगर है कितना मिलियन व्यूज गइल बा उहे गाना के आज बात होई। देख ला मौसा किंकर एगो चैनल पर एकेगो गाना पर 500 मिलियन के व्यूज ज्यादा हुई उनकरे बात हुई आज। सही बात है। लिस्ट के 7वां नंबर पर निकल के आवत अपन शिल्पी राज जिनकर मात्र एकेगो गाना अभी तक 500 मिलियन पार गइल बा। जोना गाना के नाम बा नदी बीच नैया डोले और मात्र ई गाना यूट्यूब पर 506 मिलियन व्यूज आ गइल बा। तो चलो छठा नंबर के सिंगर के बारे में बात कर लो जाओ। तो छठा नंबर के सिंगर वाला अपन खेसारी लाल यादव मात्र इनकर अभी तक एगो गाना 500 मिलियन के पार गइल बा। जोना गाना के नाम बा कि सच के सबर के जब आवेलू ई गाना के व्यूज अभी तक यूट्यूब पर 515 मिलियन तक क्रॉस कर गइल बा। तो चलो 5वां नंबर के सिंगर के बारे में बात कर लो जाओ। 5वां नंबर पर बाड़न चिंटू पांडे के एगो गाना ऐसे तो ये एक्टर बाड़न लेकिन इनकर एगो गाना मात्र अभी तक यूट्यूब पर 592 मिलियन से ज्यादा व्यूज क्रॉस कर गइल बा। जोना गाना के नाम बा के पांडे जी का बेटा हूँ चुमा चिपक के लेता हूँ। तो चलो लिस्ट के चौथा नंबर पर आओ तनी। लिस्ट के चौथा नंबर बाड़न अपन अनीश बाबू जिनकर एगो गाना मात्र अभी यूट्यूब पर 680 मिलियन से ज्यादा व्यूज आ गइल बा। जोना गाना के नाम बा के तू हंस के बोलल हुए जान। तो चलो लिस्ट के तीसरा नंबर के सिंगर के बारे में बात कर लो जाओ। लिस्ट के तीसरा नंबर पर निकल के आओ तन अपन अंकुश राजा मात्र इनकर एगो गाना अभी तक यूट्यूब पर 697 मिलियन के व्यूज क्रॉस कर गइल बा। जोना गाना के नाम बा कुंवारे में गंगा नहइले बानी। तो चलो लिस्ट के दूसरा नंबर के सिंगर के बारे में बात करो तनी। दूसरा नंबर के सिंगर बाड़न अपन पावर स्टार पवन सिंह इनकर एगो गाना ना भैया दू गाना 500 मिलियन के पार दे चुकल बाड़न। जोना के फर्स्ट गाना के नाम बारा दिया बुता के पिया क्या क्या किया और ई गाना यूट्यूब पर अभी तक 605 मिलियन से ज्यादा व्यूज बटोर ले बा। और दूसरा गाना इनकर बा के छलकता हमरो जवनिया राजा और उ गाना अभी तक यूट्यूब पर 535 मिलियन से ज्यादा व्यूज बटोर ले बा। तो चलो लिस्ट के पहला नंबर के सिंगर के बारे में बात कर ले जाओ। लिस्ट के पहला नंबर पर निकल के आवत अपन रितेश पांडे जिनकर एगो गाना ना दू गाना 500 मिलियन के पार चल गइल बा। और इनकर फर्स्ट गाना के नाम बा के हेलो कौन जो अभी तक यूट्यूब पर 985 मिलियन से ज्यादा व्यूज क्रॉस कर गइल बा। और इनकर एक और गाना बा के जो गाना के नाम बा के लवंडिया लंदन से लाएंगे और ई गाना अभी तक यूट्यूब पर 621 मिलियन से ज्यादा व्यूज क्रॉस कर गइल बा। तो ब्राउनी कमेंट करके बताइए। एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।